नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप सबके स्वागत है सारिका सीजी ब्लॉग में। संगवारी हो, आशा करत हूँ आप मन स्वस्थ हो, मस्त हो। मैं भी स्वस्थ हूँ, मस्त हूँ। तो संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो थंबनेल से आप मन समझ ही गए हो, सूट कलेक्शन के हरे। संगवारी हो, बहुत दिन से मोर डिमांड आत रहिस, "प्लीज दीदी, ते जो भी सूट पहनथस, ओला कहाँ से खरीदे हस, ऑनलाइन खरीदे हस कि?" तो संगवारी हो, मोर अधिकतर बहुत सारा सूट ऑनलाइन ही हरे, तो मैं सोचों कि आप मन बर ब्लॉग बना देथों, काबर कि बहुत झन पूछथे मोला, इंस्टाग्राम में भी पूछथे, "दीदी प्लीज बताना" करके। और संगवारी हो, ब्लॉग नहीं बना पाओं त ऐसे लगथे मोला कि मैं बताना नहीं चाहत हूँ, तो ऐसे कुछ बात नहीं है। मैं सोचों कि सब सूट के आप मन ला एक ठो ब्लॉग बना के बता देथों करके। तो चलो संगवारी हो, ब्लॉग ला स्टार्ट करथन। ब्लैक कलर के एक ठो सूट जो मैं पहनथों, ओला सब कोई पूछथे, "दीदी कहाँ से खरीदे हस, कहाँ से खरीदे हस ये वाला सूट?" तो संगवारी हो, ये सूट ना मीशो के हरे और येला मैं बहुत पहली खरीदे रहे हूँ, मतलब 2-3 साल हो गए संगवारी हो ये सूट ला खरीदे हुए। और बहुत ही प्यारा है सूट हा। ऐसे संगवारी हो, सिंपल से पूरा सीक्वेंस बने हुए हे एमे दे, लंबा लंबा स्ट्रेट लॉन्ग कुर्ती बनवाए हूँ एकर में हा। और एकर स्लीव्स ऐसी रहिस हे संगवारी हो, तो मैं एकर स्लीव्स ला भी ऐसी ही बनवाए हूँ, सेम टू सेम। काबर की बनवाए हूँ, काबर बोलत हूँ संगवारी हो, काबर की ये ना कपड़ा आए रहिस हे, रेडीमेड नहीं आए रहिस हे। और पीछे प्लेन हेवे संगवारी हो, जैसे आए रहिस ना वैसे ही बनवाए हूँ स्ट्रेट लॉन्ग कुर्ती। और संगवारी हो, ये सूट ला ना मैं हा 1100 लगभग ऐसी कुछ में खरीदे रहे हूँ। अभी तो सस्ता में मिल जाथे, शायद 700-800 में मिल जाही मीशो में, लेकिन ओ समय ये नया निकले रहिस हे तो मैं एला खरीदे रहे हूँ संगवारी हो। और एकर अंदर ना अस्तर कपड़ा भी दे रहिस हेवे, जो कि बहुत ही मुलायम है। केबीसी कपड़ा बोलथे ना संगवारी हो, वैसी वाला दे रहिस हेवे और बहुत ही अच्छा है, सी थ्रू नहीं है, मतलब एकदम मस्त हेवे, मोटा है कपड़ा हा और नरम भी है। तो बहुत ही अच्छा एकर क्वालिटी है संगवारी हो। और अभी तो मीशो में मिल ही जथे ये सूट, काबर की बहुत सारा कलर ऑप्शन भी है एमे, लेकिन मोला ब्लैक कलर ज़्यादा अच्छा लगिस तो मैं ब्लैक कलर मंगाए हूँ। और संगवारी हो, एकर प्लाजो हरे, जो कि रेडीमेड रहिस हेवे प्लाजो हा, बहुत ही लंबा है और एकर अंदर में भी अस्तर लगे हुए है और इलास्टिक, तो बहुत ही अच्छा है संगवारी हो ये वाला भी हा। और आप मन अपन हिसाब से सिलवा सकते हो, प्लाजो फ्री साइज के रहिस हे और एकर भी क्वालिटी बहुत अच्छा है प्लाजो के। और संगवारी हो, और सबसे ब्यूटीफुल एकर चुन्नी संगवारी हो, एकर चुन्नी बहुत ही ज़्यादा खूबसूरत है। नेट की चुन्नी संगवारी हो, में ऐसी कुछ बॉर्डर दिए हुए है, सीक्वेंस जो सूट में है ना वैसी चौड़ा पट्टी के बॉर्डर दे हुए है। बहुत ही हल्का है संगवारी हो, नेट के चुन्नी हरे तो, और बहुत ही मस्त दिखथे ये चुन्नी हा। मोला चुन्नी बहुत ज़्यादा पसंद आथे संगवारी हो। अगर आप मन ब्लैक कलर के दूसरा सूट साथ होही तो ये दूसरा सूट भी पहन सकते हो, काबर कि बहुत ही सिंपल है चुन्नी हा, कोई भी में आ जाही तो बहुत ही अच्छा लगथे चुन्नी मोला। और संगवारी चुन्नी ना बहुत बड़े भी है, छोटे नहीं है, मतलब चौड़ाई लंबाई बहुत ही अच्छा है एकर। तो आप मन ये वाला सूट ला लेना चाहत हो तो ले सकते हो मीशो से, स्क्रीनशॉट करके भी ले सकते हो संगवारी हो, और मिल जाथे वैसे ये सूट हा। तो पहला संगवारी हो, दूसरा सूट भी मीशो के ही हरे। संगवारी हो, मैं ऑनलाइन सूट ज़्यादा मंगाए लग गया हूँ आजकल, काबर कि ना मैं पहले सिलवात रहे हूँ सूट, लेकिन अब मोला ऐसा लगथे कि ज़्यादा महंगा पड़ जाथे ओहा, और फिर अच्छा से सिला नहीं पाए संगवारी हो, तो पूरा कपड़ा वेस्ट चल देथे। तो मैं सोचे हूँ कि मैं रेडीमेड ही ज़्यादा मंगाहूँ करके, और अच्छा रेट में मिल भी जाथे संगवारी हो। पर्पल कलर के सूट संगवारी हो, दूसरा ये वाला, ये भी बहुत अच्छा है। एला मैं मिनी ब्लॉग बना के दिखाए रहे हूँ संगवारी हो। ये नायरा कट बोलथे ना, वैसी वाला सूट है संगवारी हो ये हा। और इनमें पूरा सीक्वेंस वर्क दिए हुए है, बहुत ही अच्छा है संगवारी हो कपड़ा। रियॉन कॉटन मिक्स है, रियॉन कॉटन मिक्स वाला कपड़ा हरे हा। और ऐसी कुछ बॉर्डर दिए हुए साइड में, और यहाँ से कटिंग है। इतना ज़्यादा घेरा नहीं है, लेकिन ठीक है संगवारी हो, काबर कि ये उतना ज़्यादा महंगा के नहीं रहिस हे, मात्र 700-750 के रहिस हे ये सूट हा। और मोला बहुत अच्छा लगिस हे। और वहाँ ओ समय ना मोला कहीं घूमे ल जाना रहिस हे संगवारी हो, तो मैं सोचूँ कि मंदिर वंदिर जाना रहिस हे, तो मोला सूट मंगाना ज़्यादा अच्छा लगिस हे, काबर कि हमन सूट ला कभी भी यूज़ कर लेथन और बाकी जो ड्रेस रथे वो रखाए ही रथे और सूट बहुत ज़्यादा यूज़ हो जाथे। तो एकर वजह से मैं ये सूट ला मंगाए रहे हूँ संगवारी हो। और एकर नीचे में दे रहिस हे ये वाला पैंट, जो कि बहुत ही अच्छा है। नीचे में कुछ ऐसी बॉर्डर लगे हुए संगवारी हो, एमे लेस वाला बॉर्डर लगे हुए है। और एकरो कपड़ा बहुत कंफर्टेबल है, फ्री साइज है ये भी हा। और येला मैं एम साइज मंगवाए रहे हूँ संगवारी हो, हर साइज के मिल जाथे, XL, double XL, S, M size. तो मैं एम साइज के मंगवाए रहे हूँ और मोर में एकदम परफेक्ट हो गिस हे। और एकर चुन्नी हरे ये हा, जो कि बहुत ही प्यारा है, एकदम नरम है चुन्नी हा। ऐसी कुछ बॉर्डर दिए हुए है एमे गोटा पत्ती वाला, और बहुत ही हल्का है संगवारी हो चुन्नी हा। 750 कुछ में मिलिस हे, तो क्वालिटी भी अच्छा लगिस हे मोला और कलर भी बहुत अच्छा लगिस हे। तो ये वाला भी सूट अगर आप मन मंगाना चाहते हो तो मंगा सकते हो, ये मीशो के ही है ये भी सूट हा। और संगवारी हो, मैं मतलब अलग अलग ऐप से मंगात रहता हूँ सूट, तो मैं ना फ्लिपकार्ट से भी मंगा रहे हूँ एक ठो लिबास ब्रांड के, जो मोला बहुत ज़्यादा पसंद है संगवारी हो। सूट ला मैं इतना ज़्यादा पहनती हूँ, जैसे कि मैं एकर से पहली वीडियो में बता चुके संगवारी हो, जो कपड़ा मोला बहुत ज़्यादा कंफर्टेबल और बहुत अच्छा लगता है ना, ओला मैं बहुत ज़्यादा ही पहन देता हूँ। तो ये वाला सूट ला मैं अभी तक के बहुत बार पहन चुके हूँ ये वाला सूट ला। ए लाइन कुर्ती है संगवारी हो ये हा, और बहुत ही सुंदर दिखथे एकर जो प्रिंट है वो हा। और संगवारी हो ये ना फ्लिपकार्ट के हरे, और यही वाला सूट ना सस्ता में भी मिल जाथे फ्लिपकार्ट में, 700 लगभग ऐसी कुछ में भी मिल जाथे। लेकिन ये सूट ना लिबास ब्रांड के हरे, तो ये मोला पड़े रहिसे 1200 कुछ लगभग के पड़े रहिसे मोला, काबर कि ये पूरा प्योर कॉटन के सूट है संगवारी हो। और आप मन ना कभी भी कहीं भी यूज़ कर सकते हो एला, मतलब ट्रैवलिंग करे बर तो सबसे ज़्यादा अच्छा लगथे ये सूट। मैं ना दो जगह ट्रैवलिंग करे हूँ, अभी घूमे बर गे रहे हूँ ना, तो पता रहिस कि रात के सफ़र है करके, तो एकर वजह से ना ये सूट ला मैं पहने रहे हूँ। एकदम बहुत ही ज़्यादा कंफर्टेबल और बहुत ही अच्छा है सूट हा, मतलब मोर एकदम फेवरेट सूट हरे हा, काबर कि एकदम कंफर्टेबल है संगवारी हो। मोला कंफर्टेबल कपड़ा बहुत ज़्यादा अच्छा लगथे। और एमे कुछ ना ऐसी गोटा पत्ती वाला लेस दे हुए है, और ये एकर अस्तीन, यहाँ 3/4 अस्तीन है संगवारी हो एकर, और इतना घेरा है संगवारी हो एकर। और संगवारी हो 700 में जो मिलत रहिस ना, वो रियोन कपड़ा वाला रहिस है, और ये कॉटन के हरे, और ये एकर पैंट हरे, और एंकल लेंथ है संगवारी हो ये हा, एकर पैंट हा, और एकदम फ्री हवे, मस्त, बहुत ही ज़्यादा कंफर्टेबल है। और ये हरे एकर चुन्नी जो कॉटन के है, वो चुन्नी भी बहुत ज़्यादा अच्छा है संगवारी हो एकर, और मस्त लंबा है, पूरा नहीं खोल के दिखाऊँ, मस्त लंबा भी है और चौड़ा भी है चुन्नी, बहुत कंफर्टेबल कपड़ा हरे। ये वाला सूट ना फ्लिपकार्ट के हरे, अगर आप मन मंगाना चाहत हो तो मंगा सकते हो। 1200 लगभग कुछ पड़े रहिस, अगर अभी एकर रेट कम होही त मोला नहीं पता, लेकिन संगवारी हो आप मन ऑफर चलथे ना तभे खरीदे करो, काबर कि ऑफर में ना बहुत ज़्यादा रेट कम हो जाथे। अभी अउ सस्ता होइस होही तो आप मन मंगा सकते हो। संगवारी हो लिबास ब्रांड के ही एक ठो और सूट मंगाए रहे हूँ मैं हा फ्लिपकार्ट से ही, तो वो हरे ये वाला सूट संगवारी हो, वैसी टाइप से दिखथे संगवारी हो सूट हा, लेकिन बहुत अलग है ओकर से। वो ए लाइन सूट हरे, ये आलिया कट, नायरा कट जो भी बोल सकते हो, वो वाला सूट हरे। तो ये वाला सूट है संगवारी हो, सीक्वेंस वर्क हो हेवे छोटे छोटे हेवे, और धागा से पूरा वर्क हो संगवारी हो, एकदम फिनिशिंग के साथ। और ये भी कुर्ती मोला एकदम ज़्यादा पसंद है, काबर कि बहुत ज़्यादा कंफर्टेबल है ये हा। कॉटन मिक्स है एमे, थोड़ा से रियॉन मिक्स हेवे, और ये हेवे आलिया कट सूट, जो कि यहाँ से कटिंग है संगवारी हो, बहुत ही कंफर्टेबल सूट है। और एकर अस्तीन कुछ ऐसे है और एमे कुछ ऐसे डिटेलिंग दिए हुए हेवे, जो नेक के पास दिए है ना, वैसी कुछ यहाँ पास भी दिए हुए हैं संगवारी हो। और बहुत ही कंफर्टेबल सूट है। और ये भी सूट संगवारी हो, लगभग मोला ना 1200 ही पड़े रहिसे, काबर के एकर क्वालिटी बहुत ज़्यादा अच्छा है। और लिबास ब्रांड के हरे संगवारी हो, देख सकते हो आप मन। और ये भी एम साइज के हरे संगवारी हो। मोर में एम साइज के सूट ना एकदम परफेक्ट हो जाथे, कभी कभार बस थोड़ा से ओला अल्टर करवाए ल पड़थे। तो मैं ना एकरे कारण एम साइज ही मंगवाए रहे हूँ ये सूट ला, मोला बहुत ज़्यादा अच्छा लगिस तो। और आप मन ला कैसे लगिस ये सूट हा, कमेंट करके बताहू, मोला बहुत ज़्यादा पसंद आथे ये सूट हा। और ये एकर पैंट है जो एकरे साथ मिले संगवारी हो, पैंट हा एंकल लेंथ है। और ये चंदेरी कॉटन, हाँ संगवारी हो, ये ना चंदेरी कॉटन वाला कपड़ा हरे, तो ये चंदेरी कॉटन वाला कपड़ा हरे एकर नीचे के भी हा, और बहुत अच्छा है, एकदम कंफर्टेबल है एकर पैंट भी हा। और ये चुन्नी भी एकरे साथ मिले रहिस हवे। तो ये तीनों सेट मोला 1200 पड़े रहिस संगवारी हो। और मतलब थोड़ा 1200, 1000 प्लस लेवे ना संगवारी हो, तो ज़्यादा अच्छा आथे कपड़ा के क्वालिटी हा। तो अगर ये सूट ला आप मन लेना चाहत हो तो ले सकते हो। और संगवारी हो, ऐसे वाला सूट ना मैं मीशो में भी देखे रहे हूँ, लेकिन पता नहीं अगर आप मन मीशो से मंगाहू तो सेम आही कि नहीं आही, नहीं पता, काबर कि ओमे ब्रांड वाला कपड़ा बहुत कम आथे। मीशो में नॉन ब्रांड वाला ज़्यादा मिलथे संगवारी हो, तो मैं कंफर्म नहीं बोल सकूँ कि ऐसी आही कि का आही। लेकिन हाँ, अगर आप मन फ्लिपकार्ट से मंगाना चाहत हो तो मंगा सकते हो, काबर कि फ्लिपकार्ट अब ओपन बॉक्स डिलीवरी देथे, तो आप मन ला कुछ टेंशन भी नहीं रही कि मतलब 1000 प्लस के सामान मंगाबे ना संगवारी हो, तो ओमे ओपन बॉक्स डिलीवरी रथे। तो मंगा सकते हो अगर आप मन मंगाना चाहते हो वाला सूट ला। एक ठोक और सूट मंगाए रहे हूँ मैं, हाँ, मतलब सूट तो नो हरे, ओहा ड्रेस हरे एक ठोक, मोर हस्बैंड जी मंगवा रहिस, जब हमन घूमे भी गए रहेन तो मंगवा रहिस संगवारी, वाला ड्रेस ला मैं अपन बर्थडे के दिन पहने रहूँ। तो बहुत जन पूछत रहिस, "दीदी वो ड्रेस ला कहाँ से खरीदेस, कहाँ से खरीदेस?" करके। तो ये ला मोर पति जी मंगवा रहिस संगवारी हो, मोर बर्थडे के समय ही मंगवा रहिस ओहा, जब हमन घूमे गए रहेन तो। तो ये ड्रेस ला ना वो अमेजोन से मंगाए हे संगवारी हो, और ये ड्रेस ना बहुत ज़्यादा प्यारा है। वो कही चुके हों काबर कि ये भी बहुत ही ज़्यादा कंफर्टेबल ड्रेस है। एमे कुछ ऐसी डिटेलिंग दिए हुए हेवे, और एमे पूरा ना संगवारी हो फ्लावर वाला प्रिंट हेवे, और एकर आस्तीन भी बहुत सुंदर है, देख सकते हो आप मन ह एदे। और ये पूरा लॉन्ग है संगवारी हो, मतलब एंकल लेंथ तक आथे। और एमे ऐसी कुछ ना टैसल्स दिए हुए है, जो कि बहुत ही खूबसूरत दिखथे। मतलब यहाँ पास से ना संगवारी हो एकर टैसल्स है, और यहाँ पास से ना हमन एला अल्टर कर सकथन। मतलब एला एम साइज के रहिसे, लेकिन मोला एला कुछ करे के जरूरत नहीं पड़िस हे, थोड़ा से ढीला होथे, लेकिन ना यहाँ पास से ना एकर जो नाड़ा है ना, ओला हमन हा खींचथन, ओकर बाद एहा एकदम परफेक्ट हो जाथे संगवारी हो। तो ये वाला सूट ब्लैक कलर टाइप से लगत होही संगवारी हो, लेकिन ये ना डार्क ब्लू हेवे और एमे पूरा प्रिंट बने हुए, फ्लावर प्रिंट, और ब्रांडेड वाला ही सूट हरे संगवारी हो। एकर क्वालिटी बहुत ज़्यादा अच्छा हेवे और ये जो है ना कपड़ा, वो प्योर कॉटन के कपड़ा हरे। तो ये लगभग ना 1600-1700 के रहिसे संगवारी हो, काबर कि मैं देखे रहे हों एकर प्राइस ला, तो 1600-1700 के रहिसे, लेकिन अभी शायद सस्ता मिलत होही। ये मोर बर्थडे वाला सूट हरे, जो मोर हस्बैंड जी मंगवाए रहिसे अपन पसंद से। तो और ड्रेस जो मैं घूमे गए रहूँ तबे खरीदे रहेन, ओला भी हमन हा। तो ये वाला ड्रेस संगवारी हो, वो वाला ड्रेस ये हरे, जो कि मोला बहुत ज़्यादा पसंद है वाला ड्रेस हा। तो संगवारी हो, फीका लगत होही थोड़ा से, लेकिन एकर कलर ना पैरोट ग्रीन कलर हेवे और ये में पूरा एम्ब्रॉयडरी वर्क हो हेवे और ये में भी ऐसी कुछ फिट, मतलब यहाँ कमर के पास ऐसी कुछ टैसल्स दिए हुए संगवारी हो नाड़ा। और ये सूट ना बहुत ही ज़्यादा घेरा हेवे, घेर देख सकते हो संगवारी हो, बहुत ज़्यादा है और ये में कुछ प्रिंट हो हेवे एदे। और ये वाला सूट ला ना संगवारी हो हमन मॉल से खरीदे रहेन ये वाला ला, और एकर प्राइस मोला अभी याद नहीं संगवारी हो। और ये ना अमेजोन में भी देखे हो मिल जाथे और फ्लिपकार्ट में भी मिल जाथे, लेकिन एला हमन मॉल से खरीदे रहेन और एकर प्राइस मोला अभी फिलहाल याद नहीं आवत है, लेकिन ठीक ठाक प्राइस में मिले रहिसे, काबर कि बहुत ही ज़्यादा खूबसूरत है ये सूट हा। कैमरा में थोड़ा से फीका लगत है, लेकिन रियल में बहुत ज़्यादा अच्छा लगथे और बहुत ही कंफर्टेबल है ये वाला भी कपड़ा। और ऐसी ही वाला सूट अगर आप मन खरीदना चाहत हो ना, तो मैं फ्लिपकार्ट में भी देखे हूँ, तो आप मन फ्लिपकार्ट से खरीद सकते हो ये वाला सूट ला। और संगवारी हो, ये लेगिंग्स ना एकरे नीचे में पहिनथों ये लेगिंग्स ला, तो बहुत ही क्यूट से लेगिंग्स है ये हा। और मॉल से ही खरीदे रहे हों एला भी मैं हा, गोल्डन करके प्रिंट हो हे एमे। और संगवारी हो, एक ठो और सूट पहिनथों ना मैं, ओला बहुत झन पूछे, "दीदी ओला बनवा हस कि रेडीमेड खरीदे हस, बता प्लीज।" मतलब बहुत दिन से पूछत रहिस वाला सूट ला, ये वाला सूट ला बहुत पूछथे संगवारी हो, कहाँ से खरीदे हस। एमे भी संगवारी हो कैमरा में एकदम फीका दिखत है सूट हा, काबर कि ओ साइड से लाइट आवत है, एकर वजह से। ये ना ऑफ वाइट कलर के और ऑरेंज कलर के फूल बने हे एमे और ग्रे कलर के फूल बने हे प्रिंटेड वाला, और गोल्डन कलर के ना वर्क हो हे संगवारी हो एमे। ये देखी कुछ बहुत ही खूबसूरत दिखथे और गेंजा कपड़ा के हरे संगवारी हो ये हा। तो मोला बहुत ज़्यादा अच्छा लगिस हे कपड़ा, तो मैं खरीद के बनवा रहे हों। एकर अस्तीन ला कुछ ऐसे बनवा रहे हों मैं हा, एमे कुछ ऐसे टाइप के डिजाइन बनवा रहे हों। और ये सामने यहाँ पास ऐसी नाड़ा बनवा रहे हों संगवारी हो। और एकर पीछे ना डिजाइन कुछ दूसरा बनवाना चाहत रहे हों, लेकिन बन कुछ दूसरा गे, मतलब बहुत ज़्यादा डीप बन गे, तो फिर मोला एकदम अनकंफर्टेबल लगत रहिस हे। तो बाद में फिर एमे मैं हा नाड़ा लगवाए हों संगवारी हो। हाँ, ए वाला डिजाइन ना छोटे से बनाना रहिस हे, लेकिन बहुत ज़्यादा फैल गे, मतलब बहुत ज़्यादा कट गिस हे शायद ये टेलर से, तो बहुत ज़्यादा डीप हो गे रहिस, तो मैं नाड़ा लगवाए हों, तो थोड़ा से कंफर्टेबल लगिस हे। एकर वजह से मैं ज़्यादा ये सूट ला पहिन नहीं पाऊँ, काबर कि बहुत ज़्यादा पीछे से डीप हो जाथे। और एला मैं स्ट्रेट लॉन्ग सिलवाए रहे हों, लेकिन संगवारी हो, मैं सच्ची बताऊँ, मैं सजेशन दूँ आप मन ला कि सिलाए वाला सूट तो बहुत अच्छा लगथे, हमन अपन हिसाब से सिलवा सकथन। जैसे कि ये वाला सूट भी जो मैं पहिने हों ना, ओला भी बहुत झन पूछथे, तो ये बहुत दिन हो गे सूट ला, लेकिन एला भी मैं सिलवाए रहे हों। ऐसी कुछ ओ समय बहुत चलत रहिस ये वाला अस्तीन, तो ये वाला सूट भी बहुत प्यारा सिला है, एकदम रेडीमेड टाइप लगथे। मैं ऐसी बहुत सारा सूट सिला हावों, मतलब अपन खुद से डिजाइन करवा के, लेकिन जब मोर सूट मन बिगड़ जाथे, तब मोला ऐसे लगथे कि सिलवाए से अच्छा तो रेडीमेड ही खरीद लेना चाहिए, काबर कि हमला ज़्यादा महंगा पड़ जाथे। फिर मैचिंग ढूंढो, फिर चुन्नी ढूंढो, फिर नीचे के ढूंढो, फिर अगर बिगड़ गे तो पूरा कपड़ा ही बेकार। तो ओकर से अच्छा तो रेडीमेड ही ले लो, आजकल रेडीमेड बहुत अच्छा मिलथे। तो वैसे ये सूट बहुत अच्छा दिखथे, लेकिन बस डीप के वजह से मैं ज़्यादा पहन नहीं पाऊँ। और ये एकर नीचे के लेगिंग्स खरीदे रहे हूँ, पैंट वाला, ऑरेंज कलर के, और ऑरेंज कलर के चुन्नी। तो ये चुन्नी मोला बहुत ज़्यादा अच्छा लगिस हे, तो ये चुन्नी ला मैं हा खरीदे रहे हूँ संगवारी हो, धमतरी से खरीदे रहे हूँ ये चुन्नी, मोला याद है, गोल बाजार से। और बहुत ही अच्छा दिखथे, गोटा पत्ती वाला वर्क होहे चुन्नी में। और संगवारी हो, ये चुन्नी मोला बहुत महंगा पड़ गे रिहिस हे, 250-300 लगभग पड़ गे रिहिस संगवारी हो, काबर कि चुन्नी के क्वालिटी बहुत अच्छा है। मैनपाट गे हूँ रिसेंटली, तो मोला बहुत सारा मैसेज करत रहिस सब कोई, "दीदी ये वाला सूट ला कहाँ से खरीदेस, ये वाला सूट ला कहाँ से खरीदेस, प्लीज बताना।" और इंस्टाग्राम में भी बहुत जब रील्स डाले हों तो वही सूटेज के बारे में पूछत रहिस कि "दीदी ये वाला सूट ला कहाँ से खरीदे हस, प्लीज बताना" करके। तो मोस्ट डिमांडिंग सूट ये वाला संगवारी हो, जो कि मोला खुद बहुत ज़्यादा पर्सनली बहुत ज़्यादा अच्छा लगिस हे ये सूट हा। और एकर ना गला में कुछ ऐसी वर्क दिए हुए है, सीक्वेंस वर्क और एम्ब्रॉयडरी हुए है एकदम बारीक से, बहुत ही सिंपल है। और ये भी एम साइज के हरे संगवारी हो, एम साइज के ही सूट ज़्यादा मंगवात हों मैं हा। और ये एकर अस्तीन सिंपल से, और ये गोटा पत्ती दिए हुए है एकर अस्तीन में, और ये पूरा फ्लावर बने हुए संगवारी हो। और ये कपड़ा हरे शिफॉन, एकदम नरम वाला जो शिफॉन रथे ना, वही कपड़ा के हे संगवारी हो। मोला बहुत ज़्यादा अच्छा लगिस हे और बहुत घेरा हेवे, एमे बहुत ज़्यादा घेरा हेवे, देख सकते हो आप मन हा, कम से कम 2-3 मीटर के घेरा होही। तो बहुत ज़्यादा घेरा है संगवारी हो ये सूट हा, मोला बहुत ज़्यादा अच्छा लगिस हे। तो ये भी सूट हरे संगवारी हो मीशो के। और संगवारी हो ये सूट ला ना मैं हा जब मैं मंगा हूँ तो बहुत पहले मंगवा के रखे रहूँ संगवारी हो ये सूट ला, तो मोला 1200 लगभग कुछ पड़े रहिस हे, लेकिन अभी जब मैं देखत रहूँ तो 800-900 कुछ ऐसी रेट हो गए है। तो मंगवा सकते हो संगवारी हो, अगर आप मन स्क्रीनशॉट लेके मंगवाना चाहते हो तो स्क्रीनशॉट लेके भी मंगवा सकते हो। अगर एकर कोड मिली त मैं एकर कोड डाल दूँ संगवारी हो, मीशो में कोड दिखाथे, लेकिन कभी कभी जब हमन कोड भी डालथन ना तो वो नहीं दिखाए वाला प्रोडक्ट हा, काबर कि अभी जब मैं साड़ी के, बहुत झन मोला एक ठोक साड़ी के डाले रहूँ तो पूछत रहिस सब कोई कोड, त मैं कोड बताहूँ, फिर बोलत रहिस कि नहीं खुलत हे करके, तो कई बार नहीं खुले संगवारी हो, तो आप मन स्क्रीनशॉट लेके देख सकते हो ये सूट ला, मतलब वहाँ इमेज वाला जो ऑप्शन रथे वहाँ से देख सकते हो संगवारी हो। और ये सूट बहुत ही ज़्यादा प्यारा लगिस हे मोला। एकर नीचे में कुछ नहीं दे रहिस हे, तो एकर नीचे में मैं अपन खुद के लेगिंग्स पहने रहूँ। तो ये सूट ला मंगाए के अउ एक ठो रीजन रहिस, काबर कि एमे चुन्नी रहिस हे, वो बहुत ही प्यारा लगत रहिस। चुन्नी में कुछ ऐसी बॉर्डर है और चुन्नी भी बहुत नरम है संगवारी हो, बहुत नरम कपड़ा के चुन्नी है, शिफॉन वाला ही। और अगर शादीशुदा हरन तो थोड़ा चुन्नी उन्नी लगाबे ना संगवारी हो कई ठो सूट में तो ज़्यादा अच्छा लगथे, जैसे कि फैमिली वैमिली साथ घूमे जाथन तो एकर वजह से सूट मोला बहुत ज़्यादा अच्छा लगिस, तो मैं ये सूट ला मंगा लेव। और पहने में बहुत ज़्यादा कंफर्टेबल है, एकदम वेटलेस है सूट हा। और चुन्नी भी बहुत ज़्यादा अच्छा है संगवारी हो, एकर चौड़ा है मस्त और लंबा भी है, मतलब एकदम ज़्यादा चौड़ा नहीं है लेकिन मस्त अच्छा है, कंफर्टेबल चुन्नी है और बहुत ही ज़्यादा खिलथे ए कलर हा। तो अगर आप मन ये सूट ला मंगाना चाहते हो तो मंगा सकते हो, मीशो के सूट हरे। मोला बहुत ज़्यादा अच्छा लगिस हे सूट हा। और आप मन ला संगवारी हो सबसे अच्छा सूट कौन सा लगिस हे कमेंट करके जरूर बताहू। सब सूट सिंपल है लेकिन पहने से बहुत अच्छा दिखथे और मोला सिंपल कपड़ा ही ज़्यादा अच्छा लगथे। वही पर्पस से ही खरीदे हूँ सूट मन ला कि मैं कभी भी कहीं भी यूज़ कर सकूँ। काबर कि हमन इतना सारा पैसा लगा के सूट खरीदथन तो वो यूज़ होथे संगवारी हो, तो ऐसा लगथे कि पैसा वसूला गे। एकर वजह से मैं सिंपल सूट ज़्यादा खरीदथों, जैसे कि ये भी बहुत ही सिंपल है। कभी भी मैं एला थोड़ा दिन के बाद घर में पहनना चाहूँ तो पहन सकथों, काबर कि बहुत ही कंफर्टेबल है। तो संगवारी हो, ये वाला व्लॉग ला बहुत सारा लाइक कर दूहू भर भर के, और अपन संगवारी मन संग भी शेयर कर दूहू। मिलथों अपन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, मया दुलार बनाए रखहू।